हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हम रउआ सबके बीच में एगो बहुत ही सुंदर शिव चर्चा गीत लेके आइल बनी। ई गीत आप सब सुनी जा। अगर हमार गीत आप सबके पसंद आवता तो लाइक कमेंट शेयर जरूर करब जा। भांग पी के सूतल बाड़े, भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावेली गौरा मैया। भांग पी के सूतल बाड़े, भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावेली गौरा मैया। शिव के जगावे अइले ब्रह्मा वेद ज्ञानी। शिव के जगावे अइले ब्रह्मा वेद ज्ञानी। सरदा जगावे अइली बीड़ावा बजाई हो। सरदा जगावे अइली बीड़ावा बजाई हो। भांग पी के सूतल बाड़े, भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो जगावे अइली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावे अइली गौरा मैया। आचरा डोला शिव के जगावे विष्णु शंखवा बजाई के। शिव के जगावे विष्णु शंखवा बजाई के। लक्ष्मी जी जगावेली, लक्ष्मी जी जगावेली, चूड़िया खनकाई हो जगावे अइली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावे अइली गौरा मैया। भांग पी के सूतल बाड़े, भांग पी के सूतल बाड़े, शिव जी हमार हो जगावे अइली गौरा मैया। आचरा डोलाई हो जगावे अइली गौरा मैया। शिव के जगावे कान्हा मुरली बजाई के। शिव के जगावे कान्हा मुरली बजाई के। राधा जी जगावेली पायल बजाई के हो। राधा जी जगावेली पायल बजाई के हो। गौर जगावेली गौरा मैया, जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो। नंदी जगावे शिव के धारी के चरनिया। नंदी जगावे शिव के धाई के चरनिया। नारद जी जगावे ले बीड़ावा बजाई के। नारद जी जगावे ले बीड़ावा बजाई के। जगावेली गौरा मैया, जगावेली गौरा मैया। आचरा डोलाई हो कि भांग पी के सूतल बाड़े, भोला जी हमार हो कि भांग पी के सूतल बाड़े। शिशिया जगावे शिव के, शिशिया जगावे शिव के, भजन सुनाई के कि भक्त जगावे ढोल। माजीरा बजाई के कि भक्त जगावे शिव के। माजीरा बजाई के
गणपत जगावे शिव के, गणपत जगावे शिव के, चरण दबाई हो जगावे गौरा शिवजी के, आचर डोलाई हो जगावे गौरा शिवजी के। पहिला में दाया मांगे दूसरा में चर्चा, पहिला में दाया मांगे दूसरा में चर्चा, तीसरा में चावे नमः शिवाय के जाप हो जगावे गौरा आचर